नमस्कार. कारवार प्लस कोकणी चॅनलाचे तुमगेले स्वागत. आजचे मुख्य खबर. कारवार हब्बुवाडा घोड्यार रात्री रानात दिसतालो उजवाड. कारवार हब्बुवाडा घोड्यार हरिदेव नगराच्या बाजून घोड्यार रानात रात्रीच्या वेळार उजवाड दिसून येऊ लागिल्यान आजूबाजूच्या रहिवाशांक आश्चर्य आणि भयीचे वातावरण दिसू लागले. गेल्या 3-4 दिवसांच्या सांजेचे सूर्य अस्मान झाल्यानंतर नक्षत्राप्रमाणे चकाचक दिसू लागिल्यान लोकांनी भिवून पोलिसांक आणि अरण्य खात्याच्या अधिकाऱ्यांक ही माहिती दिली. अरण्य अधिकारी डेप्युटी कन्सर्वेटर ऑफ फॉरेस्ट श्री वसंत रेड्डी हेमगेल्या मार्गदर्शनान रात्रीच्या वेळेर आपल्या कर्मचाऱ्यांक घेऊन त्या दिव्याच्या उजवाडा दिशेन रानांतल्यान काट्याकुट्यांतल्यान मार्गक्रमण करत त्या जाग्यार पावले आणि थंय पळोवन तेमकां आश्चर्य जाले की एक व्हड रुखाक एक ध्वज, एक बॅनर आणि ल्हान सोलार बॅटरी दिवो बांदून दवरले आशिल्लो. हे काम कोणी प्रवासी लोकांन मौजी म्हण त्या जाग्यार प्रवासाक येयले गुर्त म्हणून बांदून दवरले उरतले अशें अरण्य अधिकाऱ्यान सांगले. ह्या रुखाक बांदिल्ले बल्ब सुमार 20 मीटरपेक्षा जास्त उंचेर आशिल्ल्यान आणि त्या रुखार चढूंक कसली पर्याय व्यवस्था ना जाल्ल्यान काडूंक जायना जावन अरण्य अधिकारी परत येयले आणि दुसरे दीस वचून तो ध्वज, बॅनर आणि सोलार दिवो काडलो आणि लोकांक जाल्ली भंय पयस केली. रात्रीन पेटच्या ह्या दिव्याक लोकांन नाना तरेन शंका कुशंका व्यक्त केले. कोणी म्हणले रानांतले लाकूड चोरतले कोणी चोर उरतले, तर कोणी म्हणले कितें ही दैवी शक्ती उरूं शकता, कोणी भूत उरूं शकता म्हटले, तर ही देवाली शक्ती म्हूण काही लोक काळोख जाले की त्या उजवाडाक पांय पडताले. जेन्ना हे खरे रहस्य लोकांसमोर येयले तेन्ना लोकांन सुटकेचो श्वास सोडलो.